बुक पढ़ो, वधीक किताब पढ़ो। छो जो जॾहिं तव्हां नवां किताब पढ़ंदा आहियो त उन्हनि जी जिदत, उन्हनि जी नवाण, उन्हनि लेखकनि जी सोच ऐं उन्हनि जी ॾाहप तव्हां में मुंतक़िल थी वेंदी आहे। तव्हां उन हिसाब सां अमल करणु शुरू कंदा आहियो। तव्हां उन ॻाल्हि खे उन अंदाज़ सां सम्झण जी कोशिशि कंदा आहियो। उन सां रीडिंग स्किल तव्हांजी वधंदी आहे। जॾहिं न माण्हूअ जी रीडिंग स्किल वधंदी आहे त पक ॼाणो हुन में क्रिएटिविटी पैदा थी वेंदी आहे। जॾहिं न रीडिंग स्किल वधी वेंदी आहे त माण्हूअ में ख़ामोशी अची वेंदी आहे। जॾहिं न रीडिंग स्किल अची वेंदी आहे त माण्हू हर नए मसइले खे नए तरीक़े सां सम्झंदो आहे ऐं उन जा नवां हल कढंदो आहे। तंहिंजे करे जेकॾहिं तव्हां थकिजी पिया आहियो त बि पढ़ो, जेकॾहिं को तव्हांखे तंग थो करे त बि पढ़ो, परेशान आहियो त बि पढ़ो, ख़ुशि आहियो त बि किताबु पढ़ो, जेकॾहिं कंहिं सां लड़ाई थी पई आहे त बि किताबु पढ़ो, जेकॾहिं आख़िरी लम्हा बचा आहिनि त बि तव्हां किताबु पढ़ो, जेकॾहिं को माण्हू तव्हांखे नथो सम्झे त बि तव्हां किताबु पढ़ो, जेकॾहिं तव्हां कंहिं मसइले में फाथल आहियो त बि तव्हां किताबु पढ़ो, जेकॾहिं को तव्हांजी ॻाल्हि नथो ॿुधे त बि तव्हां किताबु पढ़ो, जेकॾहिं तव्हां कंहिं ताईं नियापो नथा पहुचाए सघो त बि किताबु पढ़ो। मतिलबु हर उहा शइ जेका तव्हांखे किताब जे तरफ़ वठी वञे उन तरफ़ लाड़ो वधायो ऐं उन तरफ़ वधो। उन सां तव्हां अपग्रेड थी वेंदव। जॾहिं अपग्रेड तव्हां थी वेंदव त यकीन ॼाणो तव्हां में सेल्फ अवेयरनेस अची वेंदी, जेका किताबनि जे ज़रिए बि ईंदी आहे। सेल्फ अवेयरनेस एतिरी अहम हूंदी आहे जो तव्हां पंहिंजो पाण खे सम्झी सघो था। कंहिं बि माण्हूअ जी गिला तव्हां ते असरु न कंदी, कंहिं बि माण्हू जो तानो तव्हांखे तंग न कंदो, कंहिं बि माण्हूअ जी तनक़ीद तव्हांखे पोइते न कंदी, कंहिं बि माण्हूअ जा छिता लफ़्ज़ तव्हांखे थकाए न विझंदा, कंहिं बि माण्हूअ जी जेके बि ॻाल्हियूं हूंदियूं तव्हां ते असरु न कंदियूं। तव्हांजी सेल्फ इस्टीम वधी वेंदी आहे, तव्हांजे करे पंहिंजे पाण खे अपग्रेड कयो।